से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो सबले बड़े देवता भोलेनाथ महाराज, उही ला, हाँ, बड़े देव बनाइन। महा मतलब बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छत्तीसगढ़ी में बड़ा देव कहि देथन। हाँ, बड़ा देव। हाँ, महा मतलब बड़े, सबो ल महा नइ कहा, महामहिम राष्ट्रपति ल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ प्रधानमंत्री ल कहि देबे का महामहिम कहि नी, जे बड़े पद हे नी, सबले बड़े हे। हाँ, अउ दुनिया में तीन पति होथे, तीन पति। हाँ, एक झन राष्ट्रपति, हाँ, जे सरकारी काम आगे कहीं नहीं होथे त राष्ट्रपति कर चल दे, वो काम होना पड़ी। कइसे? दूसरा हे नी, तोर पर्सनल पति। सबके हावे का वो पर्सनल पति? सुकुरदुम हो जथो, कहीं नावा बात हे कहे सही। त ऐंठी खिनवा, हे नी? हाँ, ऐंठी लानबे, खिनवा लानबे, फूली लानबे, हाँ, जतका भी मेकअप के सामान हे तेला लानबे, कपड़ा लत्ता सब ल तो मन लानथे, लानथे नी? पर्सनल पति, ये दे, गृहस्थ जीवन के बात। सरकारी काम आगे त राष्ट्रपति, अउ दोनों से काम नहीं बनिस ना, तब जगतपति कर चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगतपति, ये दोनों काम ला नहीं बना सकिन तो वो जगतपति बना दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त देवकी, हे नी, परमानंदम कृष्णम वंदे जगत गुरु। भगवान, हे नी, उही जगतपति हे। अब जगतपति कर चल देबे ना, त राष्ट्रपति ल वो बोल सकथे, तोर पर्सनल पति ल बोल सकथे, ओकर कर फोन चल दिस नी, त दूसरा ल बोले के जरूरत नहीं। हाँ, अउ हमन तो डायरेक्ट ओकरे वाला हन बाबा, हमला राष्ट्रपति से मतलब नहीं हे, पर्सनल पति अउ कोन ला कबो हमन? अउ जगतपति, हे नी? जगते पति निवेदन कर दे, तोर काम फेल होबेच नहीं करे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो जीवन में भरोसा राखना हे तो ओकरे से भरोसा राखव। अउ दूसरा मन ह सब धोखा दे दिही, लेकिन जगतपति ह कोनो जाने नहीं तोर काम बन जाही। अब एक बात अउ बतात हंव, अपन मन में संकल्प हे तेला भगवान से आराधना। हाँ, नी होइस काम ह ना, त समझ जाए मोर लायक नहीं। अउ काम हो गे, मतलब समझ जाओ ओकर कृपा हो गे। अतका सूत्र ल जे अपना लिस, त ओकर जीवन सुखी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं पढ़त रहेंव त पुलिस वाला बनहूँ कहिके सोचों मैं। पुलिस वाला, हाँ, अब मैं समझथंव पुलिस वाला काबर नहीं बने भगवान हमर। त इन काली आ रही बिचारा मन, ए इधर बैठो, यहाँ बैठो, वो काला सुनही हो। वो तो मैं से मतलब बैठे रही भुला के। मैं कहे, मैं बहुत कम सोचे रहेंव मैं। भगवान ओला टार दिस, अउ यहाँ दे म बैठार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल बतात रहेंव का मैं, हाँ, कि राष्ट्रपति भी आही ना, त ये गद्दी ओकर लायक नहीं हे भाई। हाँ, ये गद्दी बर साधन हो तो चुनाव करके वो गद्दी ल पा जाबे, लेकिन एक गद्दी में चुनाव उनाव नहीं होय। तोर कृपा होही भगवान के तोर ऊपर, अउ योग्य रबे तब बैठबे, अउ इहाँ बैठ के तमाशा करबे, नहीं त नहीं बाँचा। एमे हारे वाला बात नहीं हे, सीधा खा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े गद्दी में रहिन तेकर विनाश होगे, काबर? गलत करबे त बाँचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गलत के साथ नहीं देना। हाँ, व्यास गद्दी कथे, अउ व्यास गद्दी मतलब अपन सत्यता ल अपनाए रह। हाँ, सब चीज ला सहिबे, सब चीज के त्याग होही, भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, तब ये गद्दी प्राप्त होथे रे भैया। हाँ, अउ हमन ला उसने उसने गुरु मिलिस। मैं कल पहिली बतात रहेंव, भले कम उम्र होइस, लेकिन बड़े बड़े संत के सानिध्य मिलिस। पवन दीवान जी, हाँ, जे कवि रिहिस, संत रिहिस हे, अउ ओकर असन आज तक मैं भगवती जी नहीं देखे हंव। काबर? वो तो बिना पेटी ढोलक के बोले। अउ का बोलतिस तेकर कोई ठिकाना नहीं। हाँ, अइसे रिहिस, अउ कई भाषा के जानकार रिहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पाँव परन हमन ना त खुशी रे कहिके नहीं कहा। एक दिन मैं कीर्तन बोलत रहेंव, आगे गा, ओ दारी जेल मंत्री रिहिस, दीवान जी हे, पवन दीवान, संत कवि पवन दीवान जी। हाँ, जेल मंत्री रिहिस, अउ भोपाल जाना रहय, आके बइठिस, त मैं बजात रहेंव, गात रहेंव, अउ वही तहन उठ गेंव, तहन मोला कथे, "त मोर में नहीं बजास रे, तुहिच मन बजहू," कथे। "अब ले गुरुजी," केहेंव, "मैं नहीं जानत रहेंव।" अउ गइस गा, चिल्लइस ते पेटी के रीढ़ नहीं पूरे, अउ रीढ़े नहीं हे त काला बजाबे, मैं उठ गेंव। "कइसे उठस रे?" कथे, "वो पेटी छतो लेक नहीं हे गुरुजी, काबर वो तो रीढ़े नहीं हे, काला बहूँ।" एकरे सेती वो बिना पेटी ढोलक के गाय बजाय हो। हाँ, ओकर आशीर्वाद हो, कोनो ल खुशी रे नहीं कहा। संत मन बतइन हो तो पाँव परबे खुशी रे नहीं कहा जी, किस मैं केहेंव ओला खुशी रे कहूँ तभे टरहूँ केहेंव। अउ जाके पाँव परेंव, कहींच नहीं किहिस त खुशी रे नहीं कहा गा केहेंव, तब पीठ ल मारिस ओ भदाक ले जा, जा खुशी रह कहे। आज ओकरे आशीर्वाद दे दे जगह म बइठे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े बड़े संत वाला देखो त महूँ सोचंव, इसने महूँ बोलतेंव का? आज वो इच्छा ल पूर्ण करिस नी, वो संकल्प ल मन में राखे अउ भगवान से याचना कर, ओला पूरा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आज बड़े बड़े नेता मन, बड़े बड़े, अभी राज्यपाल बला रिस मोला दिवाली मिलन, रेमन डेका, आइए, आइए कथे। हाँ, आप ही हो कामता प्रसाद कथे, मिही त हरों बाबा, वो डुप्लीकेट तो नहीं। अउ ओकर मैडम आ गे, असम ले आए हो मन, असम ले। आप ही हो कथे, मैं आपके बड़ा फैन हूँ, अब मैं आपके कथा सुनती हूँ कथे, हम फोटो खिंचा के। त गा राज्यपाल के ओकर पत्नी ला भी 26 जनवरी बर फेर नेवता दे हे, आप ला आना हे भाई 26 जनवरी मिलन में कथे, ठीक है भाई। अब भगवान के कृपा हे त बड़े बड़े से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, त मालिक के दया हे, एकर साथ में रबे ना, तोर साथ में वो हे, त भाई वो दुनिया ला आना पड़ही ये बात। ते अपन मन में सत्यता ल धारण कर, सत भक्ति रहाय, वैराग रहाय, त्याग रहाय, तहन आना पड़ही ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी का रहिस नहीं भगवान, तोला आना पड़ही राम, तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान ला आप कर आना पड़ही रे भाई, कहाँ खोजबो ओला? हाँ, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। अरे भगवान के कृपा होही, त भगवान कोन जनी का भेष में तोला दर्शन दे दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संवत वहाँ बघवा में बइठ के ही कब इतनी आए दादा, संकट के समय में जे खड़े हो गे, अरे वही तो भगवान के पार्षद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला अनुभव करना पड़ही, ये कलयुग हे, है नी? अब कलयुग में कोई प्रकार के संकट होथे, सहायता में खड़े हो गे, मतलब समझ जा, कृपा कर दिस भगवान। ये भाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे संत के रूप में हो, कोई पंडित देवता के रूप में हो, माता पिता के रूप में हो, चाहे भाई बंध के रूप में हो, कोन जनी का नाता से भगवान तोर कर खड़े हो जही, अउ वो संकट ल तो टार दिही, मतलब समझ जा, है नी? भगवान की कृपा है हमर ऊपर, तब तो ये संकट टलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ महाराज निवास करे कैलाश में, एती अयोध्यापुरी में सगर राजा राज करत हे, राजा सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सगर के दो झन रानी, एक के नाम, हाँ, सतवती अउ एक के नाम, हाँ, केसनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ केसनी, हाँ, समय बितात हे, दू झन सउत हे ओमा, लेकिन बाल बच्चा नहीं हे। राजा सगर के दोनों सेवा करत हे, अउ डेरोठिन दिया बरइया नहीं हे, त वो धन ह कोनो काम के? वो करोड़ों के संपत्ति हे, अउ वो बाल बच्चा नहीं हे, तब बेकार हे नी धन ह। सबले बड़े धन का हे गृहस्थ जीवन में? गुलूबंद ह, हार ह। माता मन बर सबले बड़े धन का हे? पुत्र परिवार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे बेटी हो चाहे बेटा हो, वो माता कोख में आ गे ना, त समझ जाओ, ओला सबले बड़े धन मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त बाल बच्चा नहीं हे, दोनों रानी रोवत हे। हाँ, त रोत रहय त केसनी, हाँ, के मन आनंद रहय गा। हाँ, प्रभु, मैं कृपा कर देते त मोरो कोख में बाल बच्चा आ जतिस कहिके भगवान के सानिध्य में जीवन बितात। अउ ओकर सउत रहय ते हा, हाँ, थोड़ा ऐबी रहय, ऐबी। कई झन मन ऐबी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भगवान के पूजा पाठ जाने, न पति के सम्मान करे, न कोई प्रकार की इज्जत नहीं करे। हव, अब आजकल उसने हो गे हे, ये जब ले मोबाइल आ हे तब ले। हमर गृहस्थ जीवन में फरक परत हे। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई बहिनी में बात नहीं होय, परिवार में सुमति नहीं हे। काबर? वो तो झंझट ल धरे हन हमन। मोबाइल, जब ले मोबाइल आ हे, सब गड़बड़ हो गे। जब ले टीवी आइस हे, सब डोकरी मन बिगड़ गे। डोकरी माता मन, वो टीवी देखत हे, डोकरा बबा कहत हे, "चल न वो भात देबे," कथे, "रह न, एक भाग बाँचे हे, काय हे, साथिया साथ निभाना," कथे। हतर दुख ही, वो टीवी निभाही धुन डोकरा निभाही, कथे। डोकरी बिगड़ गे नी। अब जब ले मोबाइल आ हे, बहू बेटी बिगड़ गे। घर वाला ल खाय ल दे दिस, अब मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे, वो हवा, ओकरे घर, ओकरे घर, ओकरे दार वाल, है नी? तो समय में फोन करो, मैं नहीं कहा फोन मत करो कहिके, फोन में अतका मन घुस गेन, त अपन निजी जीवन ल बिगाड़ डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो डहर ले पहली, अब पति मन आय, ददा मन आय ना, त माता मन मुंह ढांके, मुंह ढांके अइसे। हाँ, अब मुंह ल ढांकतिस, अब एक लोटा पानी देतिस, "ले न गोड़ हाथ धो ले, ले, मैं चाय बनात हों।" "मत बनावो, गर्मी हे, पानी दे।" कइसे? वो कोई भी टेंशन रहतिस ते ओला शांत हो जातिस। अब अभी पानी वानी थोरे देथे, वो तो मोबाइल में भिड़े। वो घर वाला सुसवाहा आके बइठे हे टीवी करा, ओला पानी दे न चाय दे, हाँ, भोजन बनात हे त पानी नइ दे, भोजन पाय बर, उहीच कर ले मैसेज कर देथे, खाना खाओगे क्या जी कहिके। त तोला मैसेज करे बर नाने हे, पानी दे बर नाने हे, कथे। वो नी खवइया घलो के चल न एको कौंरा खा लूं कबे तो खाही, अउ मैसेज करबे त खवइया ह नी खाय। खाना खाओगे जी कही, कहूं तो आहे त पानी नी पूछे, तोर भात खाही वा। घुसिया जथे तो कथे नहीं खाऊंगा, तहन ये फेर मैसेज करत हे, मैं खा के सो रहेंव, हाँ, सूत जा, मर जा। टेंशन होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर वाला एती मुंह करे हे, घर वाली एती मुंह करे हे, वो अपन संगवारी कर फोन करत हे, अपन संगवारी कर फोन करत हे। अउ दू दिन उसने चली, तहन दे दनादन दोय दोय भका भक, तलाक होगे, अउ का हे? कइसे? ये चलत हे भाई, तब परिवार में सुमति ल बना के रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अउ बहिनी में प्रेम नहीं हे, महतारी अउ बेटी में प्रेम नहीं हे। पहिली तीजा पोरा आ जाय, माता मन नी, हाँ, त महतारी मन रो डारे, अब्बड़ दिन में देखे हों बेटी तोला रे। अबर का रोथस माँ, अभी तो एक हफ्ता रहूं, रोत काबर हस? अउ जाय ना अपन ससुरार तो बेटी रोय, कोन जनी माँ अब कब आहूं ते। ले न बेटी, हाँ, अभी रहे हे त मैं आहूं जाहूं नहीं हे। एक दूसरे ला, हाँ, दुख सुख के साथी बने। अब दई मर जाही तभो नी रोय बेटी। काबर? वो तो फोन में बात करत हे। मैं अपनी बात करे हूं बहिनी, अउ गए। प्रेम ह खतम हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।